रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल में म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी प्रेमी दोस्तों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री, नूण प्रणाम, जय रघुनाथ जी री और जय जसनाथ जी री सा। तो दोस्तों, रावजी ज्ञान गंगा स्टूडियो चैनल माथे आप नित नई अच्छी अच्छी ज्ञान री बातां सुणो और चैनल ने सब्सक्राइब करो और ज्यादा हूँ ज्यादा वीडियो ने लाइक और शेयर करजो सा। तो आज जकी आपने एक बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणा रिया हां। तो देखो दोस्तों, इण बात रो मेन कारण कांई है कि एक समय जंगल में कोई एक वृक्ष रे डाल माथे तोता और मैना और दोनों रो जोड़ो बैठो। उण टेम रे मायने बा मैना तोते हूँ सवाल करियो है, हे पति, इण संसार रे मायने कई कई अनेक प्रकार री बातां हैं। तो मित्रों देखो, तोता और मैना तो सत रा पोरा हा, पक्षी, पंखेरू, जीव जंतु, जानवर ए मुंडे बोल बात करता। और आज भी आंरी अलग भाषा है, जको ए खुद री भाषा खुद ही समझ्या करे, लेकिन 14 विद्या जको निदान होतो, वो पक्षी पंखेरू री भाषा रे मांई समझ जावतो। तो सत रा पोरा हा, इण कारण सूं तोता और मैना आपस में बात करी। तो बा मैना पूछियो, हे पतिदेव तोताराज, इण संसार रे मायने सबसूं बड़ो धर्म कांई हुया करे और सबसूं बड़ो दान कांई हुवे है और सबसे बड़ी ताकत किण में हुया करे? ए तीन प्रश्न मैना है जको तोते ने पूछ्या। तो दोस्तों, ध्यानपूर्वक आप है जको तोता और मैना री बात सुणो, और अगर कोई भूल चूक त्रुटि हुवे तो मैं आप सब लोगों हूँ क्षमा चाहूँ। अब आप रे सामी आ एक अच्छी ज्ञान री बात है। अब हरीश जी, बा मैना तोते ने पूछियो। अरे। जणा तोतो देखन बोलियो, मैना, एड़ी बात है। अरे सा। अब थे मने आ बातां ए तीन पूछी हो। अरे। तो कह नी कि भई मैं एक हाथे यूं भेळा में कह दूं, थारे समझ में नी बैठे। अरे। मैं थाने एक अलग-अलग इनो विस्तार पूर्वक आ बात बताऊं। अरे सा। अब मैना है जको हेंकारो देवे। अरे। और वो तोतो केवण ने लागो है। अरे सा। के अब सुणो, मैं थाने बताऊं के संसार रे मायने धर्म काड़ी चीज वे, सबसे बड़ो धर्म कियो वे, दान कियो वे है और ताकत की वे है। अरे सा। ए मैना, एक नगरी रो राजा हो। अरे। बिण राजा रे भगवान री मेहरबानी हुई, लाडेसर एक हीज राजकुमार हुयो। अरे सा। अब जिण समय बा राणी है जको बिण राजकुमार ने जन्म दियो, उण टाइम रे मायने राजा ने ठा पड़ी, बड़ी खुशी हुई मन में। अरे सा। और चारों तरफ सखियां गीत मंगल गावे और ढोल नगारा साज बाजे है। अरे सा। और एक राजा रे पुत्र हुयो जणा तो पछे खुशी तो होणी छी। अरे। अब बिण राजा रे वो पुत्र हुयो तो बहुत ही अच्छा है जको नक्षत्र रे मांई हुयो। अरे सा। बड़ो ही भगत और दानवीर वे एड़ा नक्षत्र बीने मिलिया। अरे। अब हरीश जी, वो लड़को धीरे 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 बड़ो हुयो, जणा बातां रा दिन तो वेगा ही जावे। अरे। 20 साल री अवस्था में हुयो। अरे। अर हरीश जी, वो आपरा जका कामदारां रा लड़का बिने सीर का साइना जका मित्र हा राजा रे कंवर रे। अरे। ए घूमने वास्ते घोड़ा माथे सवार हो निकलिया। अरे। अब कोई कठी 5-10 कोस तक दूरी माथे गया है, बिण जागा भली जो भी भाई देखो, पहली पुराने समय रे मायने कोई है जको कबड्डी बीजा एड़ा खेल खेलता। अरे। क्योंकि टूर्नामेंट न क्रिकेट तो पहली होता कोनी। अरे। अर के गिल्ली डंडा न ए एड़ा खेलिया करता। अरे। तो राजा रा जका कंवर होता बे मेन शस्त्र विद्या सीखता। अरे सा। कारण के राजकुमार ने सबसूं अच्छो पहली पोत है जको गुरु कने पढ़ाई कराई दी। अरे। तो पढ़ाई रे साथे साथे शस्त्र विद्या भी राजा रे कंवर ने सीखणी जरूरी होती। अरे सा। अब हरीश जी 10-12 कोस हूँ वो राजकुमार साथे चार बे बिना मित्र घोड़े माथे आवे। अरे सा। और बीच रे मायने नगरी आधे ठे पूगा। अरे सा। अरे राजकुमार ने प्यास लागी, तिरस। अरे। अर साथे मित्र आबे ही कह्यो, ए कंवर सा, तिरस एड़ी लागी है, अर अपणे कने कोई पाणी रो साधन है कोनी। अरे। और अब जल्दी हूँ जल्दी आपां नगरी में या पाणी रे नजदीक कठे पहुंचो, अर नहीं तो जल बिना म्हारो प्राण निकल जावेला। अब हरीश जी, राजा रो कंवर बहुत ही समझदार हो और बहुत ही अकल रो सागर प्रवीण हो। अरे। राजकुमार मन में सोचियो रे, इण जागा ए चार गांवां रा चार ही रस्ता आन इकट्ठा हुवे, चौरायो पड़े है। अरे। अर आपां एक राजकुमार आं, आपणो पिता है जको राजा है। अरे। इण जागा जे कोई पाणी री सुविधा कर दी वे। अरे। तो इण जेड़ो तो पछे कोई है जको पुन है कोई नहीं। इत्तो बढ़िया आपणे धर्म होई, अर बहुत ही एक अच्छो मतलब धर्म रो कार्य होई, जको आगे हूँ आगे आपणो धर्म बध जाई। अब उंडे में राजकुमार अर बे चारूं मित्र सीधा ही आपरी नगरी में आया है। अरे। आइन है जको हरीश जी, राजकुमार राजा ने पिताजी हूँ प्रणाम करन कह्यो, हे पिताश्री। अरे। आपने म्हारी एक अरदास है। अरे सा। राजा कह्यो, बोलो भाई, और थारो है जको कांई विचार है? अरे। तो बिने राजा रे कंवर रो नाम ही दानवीर रखियोड़ो। अरे सा। क्यों के पूरी नगरी रे मायने कोई भी गरीब गुरबो जो याचक दान लेवण आलो आ जावे। अरे सा। तो राजा किने ही जे ए जको 2 आना दान में देवे, तो वो कहे, हे पिताश्री, इने चांदी आलो 1 रुपयो दे दो, गरीब है। अरे। अब उण लड़के री इतनी शोभा फैली कि वाह भाई राजकुमार दानवीर, वाह भाई राजकुमार दानवीर। अरे सा। अब हरीश जी, बिनो नाम ही सब दुनिया दानवीर कहण लागी। अरे। वो दानवीर देखन बोलियो, पिताश्री, अर मैं एक एड़ी जागा देखी हाँ जठे चार नगरी रा चार रस्ता आवे है। अरे। अर चौरायो पड़े जंगल में, नेड़ो कोई गांव घर नी है। अरे सा। उण जागा कई कई लोग तिरसा मरता आवे, जको कई आदमी खत्म होगा पाणी रे कारण। अरे सा। क्यों हरीश जी, पहली रे जमाना रे मायने पाणी री बहुत समस्या होती। अरे। अर 4-4 कोस हूँ लोग है जको पाणी री पखाला न घड़ा न बाणा न लेन आवता। अरे। ए टूंटियां न वासविसन तो है हमें लागा है। अरे। आज हूँ 40 साल पहले ही कम से कम है जको 3-3 कोस अलगा हूँ बूढ़िया घड़ो ऊंचन लावता। अरे। राजा कह्यो रे भाई, कोई प्याऊ अठे ही बणवाई दां? के नहीं पिताश्री, प्याऊ तो उणी जगह माथे बणाओ, बढ़िया अच्छो पंडित जी ने मुहूर्त पूछां। अरे। तो देखो हरीश जी, आदमी रे दिल में दया होणी चाहिए। अरे। हिंदू सनातन धर्म में कह्यो है कि दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। तुलसी दया नहीं छोड़िए भाई, जब लग घट में प्राण। प्राण। अब हरीश जी, राजा साहब कह्यो रे भाई, अर मैं प्याऊ थूं कही जैड़ी बणवाई दूं। अरे सा। अर बिन खने बढ़िया एक कोई है जको बावड़ी खोदाई दूं। अरे। ई तो पाणी कठूं लाई? अरे सा। तो बावड़ी रे मायनू कोई आदमी राख देवां, पाणी लाइन बढ़िया मटका भर, अर उण प्याऊ रे माई मेल दे। अरे। अर कोई भी प्यासो आई तो वो लोटो भर न पाणी पी ले, बिनी आत्मा राजी होय जाए। ओ राजकुमार देखन बोलियो, पिताजी, भगवान री है अपणे मेहरबानी। अरे। आप राजा हो इतना बड़ा। अरे सा। अर मैं राजकुमार हूँ, तो म्हारे मन में आ जची है कि आप प्याऊ बढ़िया बणवाई दो। अरे। एक बावड़ी खोदान बढ़िया बंधाई दो। अरे सा। और बिन प्याऊ माथे रोज मैं है जको खने बैठो रहूं, अन कामदार है जको आयगी अन पाणी पाए। अरे। अर कामदारां री कणई जरूरत नी होई तो मैं एकलो ही रहूं, पण हमेशा उण प्याऊ माथे जको आयोड़ो कोई प्यासो नी जाणो चाहिए। अरे सा। अब हरीश जी, राजा न काजा कह नी बांरे कांई कमी। अरे। राजा आदेश दियो जको हाथों हाथ ऊंट गाड़ी बैल गाड़ी रे माथे कानी कानी हूं भाटा न ईंटा न बीजी ले जाय। अरे। अर बढ़िया पाट साड परा, अर वो चौरायो पड़तो जठे बढ़िया एक प्याऊ ने एक पटसाला बणाई है। अर राजा आदेश दियो जको बढ़िया एक बावड़ी खोदी, बावड़ी में मीठो पाणी मिलगो। अरे। बढ़िया पूठी पूठी जोड़ परी ने बढ़िया बावड़ी ने बंधाई दी है। अरे सा। अब वो राजकुमार खुद ही जे जको हरीश जी उण बावड़ी रे मांयनूं डोली भरन लाई न छाण न चार मटकी भर देवे। अरे। कोई भी रस्ते बेतो आवे न राजकुमार आवाज लगावे, रे भाई, थे पाणी पी लो। अरे। तो देखो हरीश जी, आदमी कहे के प्यासो होवे न बीने पाणी मिल जा, जणा कित्ती बीनी आत्मा राजी वे। अरे सा। अर भूखो वे, अर बीने भोजन मिलगो वे, तो बीनी आत्मा कित्ती राजी वे। अरे सा। अब अठीनूं आपने कहूं, राजा रो कंवर, अर बिण प्याऊ माथे रोज है जको सेवा करे जनता री। अरे। यूं करता करता अठीनूं कांई हुयो है हरीश जी, महीनो भर बीत गियो है। तो वो ही एक बहुत अच्छो पुण्य हो। अरे सा। अब अठीनूं राजा रो कंवर रोज प्याऊ में बैठे, अर शाम होता ही आपरे घोड़े माथे हंज हूत कर परान उठूं 4-5 कोस गांव पड़े अळगो। अरे। देखो, एक आधे घंटे में ठेठ पाछो घरे पहुंच जावे है। अब हरीश जी, एक दिन रो एड़ो समाजोग हुयो, अर दिन रो टेम हो, अर भगवान है जको धर्मराज जी कांई करियो, यमराजा ने कहियो। अरे। अरे यमराजा, क्या के जको अवंतीपुर रे मायने एक आदमी बीनी आयु पूरी होगी है। अरे। अर थे जाओ जको भाई अवंतीपुर हूं थारा जम रा जका दूत है। अरे। बा चार दूतां ने भेजो जो बिण आदमी री आत्मा ने लेन आवे। अरे। अब हरीश जी, बे जम रा चार दूत जको उठूं आकाश मार्ग हूं हवा पवन रे हाथे बे तो उड़े। अरे। अब उड़ता उड़ता एन उण चौराहे खने आया। अरे सा। अर आपस में बात करी, रे भाई, आ अठे प्याऊ कुण बणाई है? अरे। क्यों रे, प्याऊ तो बणियोड़ी है, पण आपां जम रा दूत हां। अरे। आपां रूप पलटन अठे पाणी तो पियां। अरे सा। अर पूछताछ तो करां। अरे। अब हरीश जी, ये चारों ही जम रा दूत आपरा है जको रूप पलट न साधारण है जको मोटियार बण गया है। अब हरीश जी, वे साधारण मानव बण परा, अर सीधा राजकुमार रे खने बिण प्याऊ माथे आय गया है। आवता ही राजकुमार तो आगे आसन माथे बैठा। अरे। अर देखन बोलिया, भाई थे? के मैं तो कोई अळगला वासी हां। अरे। अर आगे अवंतीपुर जावां हां। अरे सा। जो कोई रिश्तेदारां में जावां, आपरो भेद नी बतायो। अरे। अब चारों ही पाणी पीन 10 मिनट आधो घंटो आराम कर। अरे। अर उठूं रवाने हुया। अरे सा। ए बात करी रे भाई, आदमी बड़ो जबरेल है। अरे सा। अरे वाह भाई, राजकुमार कांई तो इनी बोली है। अरे। अर कांई इनी है जको राम जी मायने बुद्धि घाली है। अरे सा। बहुत ही अच्छो विचार विवेक हूं बात करे। अरे। अर आपां ने केड़ो आदर दियो है। अरे सा। अब बे जम रा दूत पूगा जको हरीश जी, बे कोई जका आदमी री आयु पूरी हुयोड़ी ही, बिनी आत्मा ने लेन पाछा जाता रिया है। दो-तीन एक दिन हुया न के अवंतीपुर रे खने भले कोई छोटो गांव हो। अरे। बठे भले कोई आत्मा ने लावणे वास्ते ए गया है। अरे सा। अब देखो हरीश जी, वो तोता तो केवे है न बा मैना सुणे है। अरे। के सुण मैना, अब वे आया दूसरी बार, आया तीसरी बार। अरे सा। चौथी बार आया न राजकुमार कहे रे भाई, ये चार रा चार हाथे आवे। अरे। अर हागे अर हागे। अरे सा। तो एड़ा है किए गांव तरे जावे। अरे। उण टेम रे मायने आन प्याऊ माथे बैठा न राजकुमार हूं बातां करे। अरे सा। अब बातां करता करता बा चारां रे मायने सबसे छोटो हो नी। अरे सा। बो इत्तो प्रेम घालियो राजकुमार हूँ, जको देखन बोलियो, हे राजकुमार। अरे। आपरे मैं खास मित्र आदमी हूँ। अरे। और म्हे चारूं ही हाथे बेवां मित्र, पांचवा मित्र थे म्हारे बण जावो। अब ए पांचू ही मित्र बणगा तो राजकुमार ही बहुत ही बुद्धिजीवी न ज्ञानी हो। अरे सा। ए आपस रे मायने पांच ही जणा प्रेम री बातां करे घड़ी दो घड़ी। अरे सा। पण ए भेद नी दियो के भाई ए जम रा दूत है। अरे। अब यूं करता करता हरीश जी महीनो भर वदीतमान हुयो है। अर अठूं कोई बढ़िया देशपति राजा री लड़की रो है जको बिने रिश्तो आय गयो है। अब रिश्तो आवते ही राजकुमार ने अच्छा विधि विधान रे साथ रे माई परणाई दियो है। अरे। तो राजकुमार रो जिण टेम रे मायने सावा रो नारेळ वो लगन आयो नी। अरे। राजकुमार कयो, पिताजी, म्हारे एक चार बड़ा प्रेमी आदमी है। अरे। अर बे म्हारे ब्याव में नी आवे, अर बरात में हाथे नी हाले। अरे। तो म्हारी आत्मा राजी वे कोई नहीं। राजा साहब कयो, रे भाई, अर कोई कामदार ने मेलां, की जगह मिली थारा मिंतर? अरे। ओ देखन बोलियो, पिताजी, जको अपणे बा प्याऊ बणायोड़ी है नी। अरे सा। बिण प्याऊ माथे ज बे आवे। अरे। कणई तो 2 दिन हूँ आवे, कणई 4 दिन हूँ आवे, न कणई दूजोड़े दिन ही आ सके। अरे। तो मैं खुद जाय अर बाने निमंत्रण देऊं, अर नितर ई बे ब्याव में आवे कोई नहीं। अब हरीश जी अठीनू तो राजकुमार जाय परा न प्याऊ में बैठा है। अरे। अर अठीने बे जम रा चारों ही दूत आया। अरे। अर आवता ही राजकुमार खड़ा होई परा न बात घात न मिलिया है। अरे। तो सगा भायां रे नी वे, एड़ो बां पांचां रे प्रेम बंध गयो है। राजकुमार देखन बोलियो, रे हुणो भायां, क्या आज हूँ पांचवें दिन भाई म्हारो है ब्याव। अरे। अर फलाणी नगरी रे मायने बरात लेन जावांला। अरे। अर थे म्हारा खास मित्र आदमी हो, अर थाने बरात में हालणो। अरे। ए आपस में छाने बात करी रे, आपां तो जम रा दूत हां। अरे। पण भाई हमें एड़ो अपणे प्रेम बंधगो, अर डेली आपां आवां न इने प्याऊ लगोड़ी आपां पाणी पियां। अरे। तो भाई हमें आपां इने आज ठा तो पड़ी कोनी कि भाई आपां जम रा दूत हां। अरे। अब बातां रा दिन बेगा ही जा हरीश जी, पांचवें दिन बरात चढ़ी है, अर ए चारूं जम रा दूत है जको बरात में हाथे रवाने होय गया है। अब जको भी दानवीर नाम रो राजकुमार हो नी, अरे। बिनो ब्याव हुयो बिण लड़की रे साथ में। अरे। तो हरीश जी आपने कांई केवूं, 14 विद्या री तो जाणकार। अरे। और भगवान री भगत और अगले पिछले में जन्म रो बा ध्यान लगावे तो बिने पतो लाग जावे है। बहुत ही अच्छी पढ़ी लिखी, लक्ष्मी रा गुण बिण मायने। अरे। बोले मीठा बोल भली एक भामणी, काले बादल माई चमके दामणी। अरे ज्यूं चंदन केरे रूख लिपटी नागणी, धिन सखी रो भाग जाई बड़ भागणी। अरे। लक्ष्मी वे जड़ी बा राजकन्या। अरे सा। और बहुत ही भगवान री भगत और पतिव्रता रो नेम राखण वाली। अरे सा। तो भाग बिना हरजी एड़ी समझदार लक्ष्मी पत्नी नी मिलिया करे। अरे। भाई कह नी कंवारो तो कुण है गृहस्थ में? अरे। पण एक सुख रो जोड़ो, प्रेम हूँ रेवणो जोड़ो, कर्मा बिना नी मिले। अरे। अब जम रा दूत देखियो, आ रा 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 रा, देखो कित्ती तो सुशील सुंदर है, कित्ती आ समझदार है। अरे। अब उण राजकन्या ने जको बहू बणान आपरे घरे लेन आया है। अरे। अर बढ़िया अच्छी ब्याव री खुशियां मनाई है। अरे सा। पण उण राजकुमार रे तो बा हागी बात, दूसरे दिन नहाई धोई सुबह बेगो न घोड़े माथे सवार हो न सीधो प्याऊ माथे आय जावे है। अब वो तोतो केवे न मैना सुणे। अरे। अब हरीश जी यूं करता करता सवा महीनो होय गयो है। ब्याह हुया ने सवा महीनो हुयो। अरे। तो बा पत्नी सुबह 4 बजिया उठे। अरे। उठ परी न आपरे पति प्रणाम कर। अरे। अर सीधी जान राजा और राणी सा जको बीने सासू और सुसरा। अरे। बांरूं प्रणाम कर अर सीधा गौ माता हूं प्रणाम करे। अरे सा। बहुत ही नित नेम आली और गुप्त छाने छाने राम जी री माला फेरे। अरे। अब अवस्था में 20-21 साल री, पण उमें समझ बहुत ही बड़ी। अरे। अब सवा महीनो ब्याव ने हुयो, एक दिन धर्मराज जी है जको ऑर्डर दे दियो है। ए जमराज, एक दानवीर नाम रो एक राजा रे कंवर है। अरे सा। और बीनी भाई अपणे काले 12 बजता ही है जको म्यादा पूरी होय जाई। अर काले 12 बजता ही बिने थारा दूतां ने कह जको बिनी आत्मा ने अठे लेन आवे। अरे। अब जमरा दूत बे आया न आवता ही जमराजा देख न बोलिया, अर दूतां, अब थे यूं करो, सीधा अठूं अवंतीपुर जावो। अरे। अवंतीपुर रे मायने एक राजा रो लड़को है। अरे। अर बिनो नाम है दानवीर। अरे। वो है जको काले 12 बजता ही कोई तरीका हूं बिनी आत्मा ने लावणी है। अरे। पण उन्हें है जको जीवतो छोड़णो कोई है नहीं। अब हरीश जी, दानवीर न अवंतीपुर रो नाम लेता ही चारूं जमरा दूत एक दूजे रे हामी झांकियो है। अरे। अब आदेश रो पालन तो करणो पड़े। अरे सा। वो तो प्रकृति रो नेम है। अरे। अब चारूं जमारा दूत उठूं पवन गुटके रे हाथे रवाने हुया है। अरे। अर मार्ग में बेता बात करी, रे भाई, अपणो तो खास मित्र आदमी है। अरे। अर इत्तो देखो वो अपणू राखे, ब्याव रे माई है जको अपन बारात में हाथे लेगो है। अरे सा। अर एक दो दिन जे आपां नी जावां तो वो अपणे वास्ते व्याकुल होय जावे है। अब एड़ो प्रेमी सजन है, अर इने किकर छोड़ां? अरे। अर किकर लेन आ सकां? दो ही बातां आपां तो फंस गया हां। छोड़ां जणा तो अपणे जमराजा है जको अपणे रीस कर ले। अरे। अर लेन आवां तो आपां है जको बी में विश्वासघात कर लेवां। जमराजा देन बोलिया, रे दूतां, अर थे कांई आपस में गुपसुप करो? अरे। ए देखन बोलिया, जमराजा जी, अब छुपावणो कांई वे है? अरे। वो तो बहुत ही अच्छो है, नाम ही दानवीर है, खुद ही दानवीर है। अरे। अर म्हारो मित्र है। अरे सा। जमराजा कह्यो, रे दूतां, थाने ध्यान नी है, चाहे मित्र वो न चाहे कुणी वो। अरे। म्यादा परवाणे तो सबने ही संसार छोड़णो पड़े। अरे। अर अपणो तो वो काम है। अरे सा। अब ए चारों ही दूत मन में सोचियो, रे आपां एक दिन पहली हालां। अरे। जको जान अपणे उन धर्म भाई ने कह ही तो दां। अरे। वो ही 24 घंटा पहली तो बिन बापड़ा ने ठा पड़ी। अरे सा। अब चारों ही जमरा दूत सीधा उन प्याऊ माथे गया है हरीश जी। अरे सा। अर ओ राजकुमार प्याऊ में बैठो पाणी पावे आया गया लोकां ने। अरे सा। अर चारां ने देख न बड़ो राजी हुयो, आवो भाई, आवो भाई। अरे। उन टेम रे मायने चारूं जम दूत देख न बोलिया के भाई, एक तो है राजकुमार, चार आपां। अरे। अर पांचां छठो अठे कोई पक्षी पंखेरू है कोई नहीं। हमें यूं करो, आपां इने भ्रमजाल में, धोखे में मत राखो। अरे। अर ओ अपणे माथे विश्वास करियो है, अर इणमें आपां दगो करां तो अच्छो लागे कोई नहीं। अब जमरा दूत देख न बोलिया, हुणो दानवीर। हाँ भाई बोलो। अरे। के मैं कुण हां, थाने ध्यान है? अरे। तो के थे म्हारा ज्यूं मानखो हो, और तो कुण हो? अरे। कह्यो, रे दानवीर राजकुमार, मैं मनुष्य नहीं हां। अरे। हे बेटी रा बाप, थे म्हारे हामी बैठा बातां करो न थे को मैं नी हां। अरे। अरे देखन बोलिया, मैं हां जम राजा रा दूत। अरे सा। अर कोई भी मनुष्य खत्म हुए, बिनी आत्मा ने मैं जको ले जाया करां। अरे सा। के आ तो भाईड़ा म्हारे बात जचे कोन। अरे। उन टाइम में हरीश जी ये चारों ही आपरो रूप पलट न खास जमरा दूत बण गया है। अरे राजकुमार कह्यो, अरा रा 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 भाई, आज इता इता दिन हुया न थे मने कह्यो ही कोनी हो। अरे सा। तो कह्यो कांई राजकुमार, अर अब तो म्हारे मायने एड़ी हुई है, छाली पकड़ियो नार ने, न जे छोड़े तो खाए। अरे। अर म्हारे चारां री मौत आई है। अब जे मैं थाने नी ले जावां तो म्हाने जमराजा मार देई। अरे सा। अब काले 12 बजियां थारी होगी है म्यादा पूरी। अरे। अर थाने मैं ले जाऊं। अरे सा। क्यों थे हमें अठे धरती माथे जीवित नी रह सको। अरे। थारी आत्मा ने मैं लेवणे वास्ते आया हां। अरे। पण आपणे प्रेम भाव है, थे दानवीर हो, इण कारण हूं मैं थाने एक दिन पहला कह और राजकुमार कहे, अरे भाई, एड़ी बात है, थे म्हारा एड़ा प्रेमी हो। अरे। अर म्हारी आयु पूरी वे काले, तो पछे जाणो ही है। अरे। उगे सो अस्त वे और फूले सो कमलाय, चुणिया देवळ ढह पड़े और जन्मे सो मर जाय। अरे। मने कोई मरणे रो डर है हीज को। अरे सा। हाथ ला बे भळे देख न बोलिया, डर तो क्यों नी है भाई, म्हारे जीव काचो पड़े। अरे। के म्हारो मित्र आदमी है, न हवा महीनो है जको हुयो थारो ब्याह हुया ने। अरे सा। तो भाई, तू म्हारो प्रेमी है राजकुमार, मैं एक थारे वास्ते आ कर सकां। अरे। हमें बजे है 12। अरे। दिन री। अरे। काले दिन री 12 बजी जणा मैं तने लेवणे आवां थारी आत्मा ने। अरे। जिते तू थारे माता पिता हूं, थारे लुगाई हूं बातचीत हताई करणी, परिवार में मिलणो जिते हूं मिल ले। अरे। तो के भली मने तो हमें ही ले जाओ के नहीं? अरे। हाँ भाई, समय थारो काले पूरो होय। अरे। तो ओ कह्यो, मने आराम ले जाजो, मने कोई मन रे मायने शंको नी है। अरे सा। उण टाइम रे माई ओ सबसे छोटो जको जमां रो दूत हो नी। अरे सा। बो देख न बोलियो, रे आपणे प्रेम है, मैं थारे माथे इतो उपकार कर सकां। अरे सा। के दूजा रा मैं बाचा बंद राखां न बीने कष्ट देवां न बो पछे यूं आंगलियों इशारा कर कर बतावे म्हाने। अरे। के जम रा दूत मने डरावे न तीर मारे न म्हारे भाला मारे। अरे सा। बो काम थारे हाथ में हुंडा कोई नहीं। सिर्फ मैं आधी घड़ी पहला एक नाग बणूं। अरे। जको तक्षक नाग बण परो, अर थने एड़ो जोर हूं डसूं, जको हाथों हाथ 10 मिनट रे माई थारो प्राण निकळ जाई। जको मैं थने आधा घंटा हूं बत्तो दुख नी दां। अरे। अर दूजो तो होतो तो मैं हमें हूं बीने दुख देणो हरू करता अन बाचा बंद करता। अरे। पण अब तू म्हाने जको देख कितो तो ठंडो पाणी पायो है। अरे। अर कित्ती तू थारे राजमहल में ले जान म्हारी आदर करी है। अरे। पण भाई अब काले 12 बजे मैं तने ले जां। अरे सा। ओ कह्यो, भली थे निर्भय हो ना जो मने कोई बात रो शंको है कोई है नहीं। अब अठीनू आपने कहूं, अर हरीश जी, ओ राजकुमार रे मन में थोड़ो विचार तो आयो ही छे। अरे। हे भगवान, जवान अवस्था है, अर 24 साल री तो म्हारी उम्र है। अरे। सवा महीनो होयो म्हारो ब्याह होया ने, अर 20-21 साल री है जको बा म्हारी पत्नी है। अरे। अब बा संसार में आन बिचारी कांई देखियो है। अरे सा। अब वो है जको श्याम रा घरे गियो तो सूतो सूतो विचार करे। अरे। तो चिंता हुवे जणा के हरीश जी नींद नी आया करे। अरे। एक चिंता एड़ी चीज हुया करे है। अरे सा। तो भली केड़ो ही आदमी वो बिने नी तो पेट भरन भोजन भावे। अरे। अर नी बिने कोई नींद आवे, नी कोई दूजो काम सूझे। अरे सा। अब अठीनू भगवान री कुदरत हुई है, सुबह दिन उगो, अर बिने बा पत्नी तो नित नेम करणा, पहली रोटी तो है जको दो रोटियां गौ माता ने देणी। अरे। अर पछे बढ़िया चार बाजरी री हकरी रोटियां बणान बढ़िया तेल घी चोपड़ परी। अरे। अर लिजान काळा कुत्ता ने देवे। अरे। अर सुबह उठती दातण पछे करे, अर पहली एक पीपो जवार बाजरी रो भेळियो है जको चिड़ी कमेड़ी ने दे। देवे है। तो हरीश जी धर्म री जड़ हरी हुया करे। अरे। और पत्नी धर्म कर पति रो है जको रिजक बढ़ाई दे, उम्र बढ़ाई दे। अरे। अब अठीनू 11 बजी न राजकुमार ने चिंता हुई रे भगवान, हमें 1 घंटे बाद में आपां ने तो जाणो है। अरे। अर आधे घंटे हूं है जको आपां ने लेवणे वास्ते आपणा वे जम रा दूत आय जाई। अब राजमहल बणियोड़ो जो राजकुमार रो महल, बिने दो जगह नाळ आवे, एक तो नाळ आथूणी, एक अगूणी। अरे। अब हरीश जी पौण घंटो पहला ए जम रा दूत आया है। अरे। तो ए तो पक्षी पंखेरू रो रूप धारियोड़ो, दूजो तो आने देखे ही कांई। अरे। अब वो राजकुमार महल मूं राणी कनूं नीचो उतरण लागो, मार्ग में वो सबूं छोटो दूत हो जको ऊभो। अरे। बो कह्यो, हे दानवीर, अब थारे कने पौण घंटो बाकी है। अरे। अर थे यूं करजो, इण महल मूं उतरता ही पाछा बिचे और रूणो महल योड़ो नाल घूमे नी। अरे। इण खूणे कने ज मैं कंकेड़ी नाग बणियोड़ो बैठो रहूं। अरे। जको थाने मैं डसूं, ए डसता ही हाथों हाथ थारो 5 मिनट में प्राण निकल जाई। ओ कह्यो रे भाई, हमें डस लो भली, पौण घंटा हूं काई करणो। अरे। अब वो तो नाग बणियोड़ो छिपियोड़ो बैठो है। अरे। अरे हरीश जी, अठीनूं भगवान री ईश्वर री कुदरत हुई है। अरे। उण नगरी हूं बारले पासे जको फिरकड़ लोग वे नी, एक गरीब री झूंपड़ी। अरे। उण गरीब रे एक ही लड़की, जको बा लड़की जन्मता ही बिनी पत्नी ही, जको तो खत्म होय गी। अब वो बड़ा बुरा हालां हूं दुख हूं ने लड़की ने पाल पोस ने 20 साल री कर परणाई। अरे। अब उण लड़की ने परणाई, अर साल 2 साल हुया, बिन वो लड़की रो पति बिने दुख देणो हरू करियो। अरे। अर जुआ खेलणा, शराब पीवणा, उण साथ रे माई मारपीट करणी। अरे। अब अठीनूं तो बिन लड़की रे जको गर्भ रे मायने बच्चो। अरे। अर वो उणो जवाई है जको मारपीट कर बिने लान पिता रे झूंपड़ी आगे छोड़ दी। अब उण लड़की रे नमो महीनो अर ऐन प्रसूता, बिने वो बाल बच्चो होणो। अरे। अब वो पिता अठी अठी फिरियो, जान हाथा जोड़ी करी, गरीब आदमी हो, भीख मांगण आलो। अरे। अर कोई दयाधारी दायण ही जको कोई उकाली बीजी पाई पवान बिने दवाई दी। अरे। अर बिने एक बच्चो है जको जन्म ले लियो है। तो 2-3 दिनां री तो बा खुद भूखी ही। अरे। अर बाप ही भूखो हो। अरे। गरीबी है जको हरीश जी सबसे खोटी हुया करे। अरे। अब बा बच्चे ने जन्म दियो, पण 3 दिनां री भूखी। अर जिण टेम रे मांय हरीश जी कहे कि भली चाहे मानखो वो, चाहे कोई भी हो। अरे। अब बच्चे ने जन्म देता ही बिनी माँ ने इतनी भूख लागे है। अरे। के पछे बिनी कोई सीमा रो पार ही रह कोई नहीं। बिनो सहन नी हुवे, अब बा देखे ज्यूं मने लान देवे नी, ज्यूं मैं जीम जाऊं। अरे। अब आ देख न बोली, पिताजी, पिताजी, भूखा मरूं क्यों? वो बच्चो तो जन्म गो 5 मिनट पहला। अरे। हे बेटा, हमें थने मैं काई लान देऊं? अरे। अब बा एकदम रीस रे मायने व्याकुल हुई, क्यों बा भूख लागोड़ी घणी। अरे। आ देख न बोली, पिताजी, अब या तो थोड़ी देर में मने के न के खावण ने लाई दो। अरे। अर नितरी मैं तो भट्टी माथे हेक न इण बच्चे ने है जको खाय जाऊंला। मैं तो हमें इण बच्चे ने इणो मांस ही भक्षण कर जाऊं। अरे। बाकी मारूं हमें भूख सहन नी हुवे। अरे। अर ओ देख न बोलियो, बेटा, एड़ो बड़ो अन्याय मत करजे। अरे। अर जे तू एड़ो अन्याय करियो तो पूरे संसार रे मायने हूं माँ माथे विश्वास उठ जावेला। आ देख न बोली, पिताजी, मारे माई भूख नांव रो एक राक्षस बड़गो है। अरे। अब मारूं सहन नी हुवे, जो कुछ कच्चो धान, गेहूं, बाजरी, जवार, मोठ, मूंग हुवे नी तो बांरा मैं फाका मारणा हरू कर देऊं। अरे। मने फुरती हूं कुछ न कुछ दलियो राबड़ी लान पावो, ए नहीं तो मैं इण बच्चे ने भट्टी माथे हेक न इणो मांस है जो मैं पूरो खाय जाऊंला। ओ देख न बोलियो, बेटा, थने मैं हाथ जोड़ूं। अरे। अर मैं इण नगरी में जाऊं, कठूं न कठूं थारे खाणे पीणे रो कोई साधन कर देऊं। अब हरीश जी उण नगरी में एड़ो तानो पियो। अरे। चार गलियां में फिरियो, पण बिने देखता ही है जको के अत रोजीना दिन में दो दो बार फिरे। अरे। जको देखे जको आडो दे। देवे। अब वो फिर फिर तंग हुयो न अठीने राजकुमार जको देख न बोलियो, अरे। हे रानी सा, आज बहुत ही अच्छा भोजन बनावो। अरे। बिने ठा के रानी ने पहला मैं कहूं कोनी कि भाई मारी मृत्यु होई। अरे। आज यूं करो, बढ़िया खीर, पूड़ी, लापसी, शीरो। अरे। अर चार सब्जी बनाई दो। अरे। अर बढ़िया बिणजरा चावल बनाई दो। अरे। जको आज मैं बहुत ही अच्छो भोजन, आपां पूरो परिवार खन्ने बैठ जीम। अरे। अर आज रे बाद रे मायने कदी पूरो परिवार साथ में बैठ जीमां कोई नहीं। अब अठीनूं बा राजा री रानी, उण राजकुमार री रानी बा भोजन बनाया है। अरे सा। अर देख बोली, लो पतिदेव, भोजन कर लो, थाळ पुरसियो है। अरे सा। अर थाळ पुरसण री ने अठीनूं है ने गेट रे माथे आय ने बो भिखिया री आवाज लगाई। दी है। ए राजा साहब, ए महाराणी सा, पूरी नगरी रे मांय फिरगो, मने कठे कोई लबदान ही दियो कोई नहीं। अर बाबजी, आप नगरी रा राजा हो, अर म्हारी लड़की रे जको एक पुत्र जन्मियो है। अरे। अर जे कोई भोजन नी मिलियो तो बा आपरे पुत्र ने है जको अग्नि में सेकन खाय जावेला। अर बा कड़ी राजकुमारी सुणी। अरे। आ रा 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 रा, म्हारे तकां ने एड़ो मोटो पाप हो जाई। अरे। अब वो थाळ पुरसियोड़ो हरजी है ज्यूं ले परो जाय उण भिखारी ने दे दियो है। ले बाबा, फुर्ती हूं जा हटके थारे उण बेटी ने भोजन करा। अरे। अब देखो वो कितो एकदम बेला पुळ माथे न बा सती पतिव्रता स्त्री दान दियो है। अरे। अब वो थाळ है ज्यूं इज भिखियारी ने दियो, दौड़ियोड़ो गियो आपरे झूंपड़ी। अरे। हरीश जी, झूंपड़ी जाय परो अर आगे देखे न के वा बाई उण बच्चे ने लेन उनो यूं ऊपरूं गर्दन पकड़ी है। अरे। अर के ले जान इने भट्टी माथे हेकूं। अरे। जिते ओ भिखियारी जान करे, बेटा रुक रुक, के म्हारूं भूख सहन नी वे। अरे। अरे बेटा देख केड़ा व्यंजन लेन आयो, बहुत अच्छा अच्छा भोजन। अरे। अरे हलवे री खुशबू आई हरीश जी ने, उणी आत्मा तृप्त हुई। अरे। कह नी के भूखो होवे जको धायां पतीजे। अरे सा। अब आ तो दोई हाथां ऊं जीमणी हरू हुई, सीरो लापसी न खीर रा कटोरा भरियोड़ा पीवणा हरू करिया। अरे। 3 दिनां री भूखी न अठीनूं है जको बाल बच्चो होयोड़ो। अरे। एकदम बा जीम डकार खाई है। अरे। अरे हरीश जी, बिनी आत्मा राजी हुई। अरे। आत्मा राजी हुई ने उण टेम रे मायने आ देख न बोली, हे भोजन देवण आळा और चाहे भली देवण आळी कोई भी होत है। अरे। भगवान थारो भो भो ही भलो करी, अर स्त्री है तो थारो सुहाग भाग भगवान अखी अमर राखी। अरे। अर जे कोई पुरुष है तो भगवान थारी 100 साल री उम्र करो। अरे। आज एक बोली, हे पिताजी, आज एड़ा अच्छा भोजन है जको आपां ने ओ कुण पुरसिया? अरे। ओ देख न बोलियो, बेटा, इण राजा री है जको राजकंवर री राणी है। अरे। राजा साहब रे पुत्र वधू है। अरे सा। बे ओ भोजन थारे वास्ते थाळ हमेत दियो है। अरे सा। अब देखो, बिनी आत्मा तृप्त हुई न अंतर आत्मा हूं कह्यो, हे पिताजी, हे भगवान ईश्वर विष्णु, भगवान ब्रह्मा, विष्णु महेश शक्ति। अरे। बिण राजा रे जको पुत्र री बा राणी है। अरे। बिनो भगवान सुहाग भाग अखी अमर राखे 100 साल तांई। अरे। है के, है के री पिताजी, भगवान बिनो सुहाग भाग अखी अमर राखे। अर जे बा भोजन नी देती तो मैं तो इण बच्चे ने जको मारन खाय जाती। अब देखो हरीश जी, समय पुळ माथे, जरूरत माथे नी। अरे। दान दियो है ने उन्हें भोजन री कितनी आवश्यकता ही। अरे सा। हरीश जी, उण जागा करोड़ रुपया काम नी आवता। अरे। अर वो भोजन रो थाळ हो जको वो काम आयो बिने। अरे सा। अर बिनी आत्मा तृप्त होता ही अंतर आत्मा री शक्ति हूं बा आशीष दी। अरे। तो बिण आशीष ने तीन लोक रे मांई कोई टाल सके कोई नहीं। अब अठीनूं बा आशीष दी है, अर बिने सती पतिव्रता राजा री राणी रे बा आशीष लागी है। अरे सा। अर अठीनूं वो नागराज बणियोड़ो कुण, जम रो दूत। अरे। वो कह्यो, ले भाई दानवीर। अरे। दानवीर नाळ रे मांई आयो न आवता ही वो नाग बणियोड़ो कंकेड़ी। अरे। अर जोर हूं वो विष खाय जितो विष हो जितो पूरो उगल परो। अरे। अर बिने डसियो, दो दांत लगाया। अरे। के राजकुमार तो हागे जागा ऊभो। अरे। अर लगायो दूसरी बार, के वो तो के शरीर में फर्क पड़े के नहीं सा। अरे। अब तीसरी बार लगाया दांत। अरे। के हमके म्हारे शरीर में जहर हो जको मैं तो मांयने तो राखियो ज कोनी। अरे। राजकुमार ने कह्यो, किकर थने चक्कर आवे न जीव दोरो वे। अरे। राजकुमार दानवीर देख बोलियो, रे भाई जम रा दूत, म्हारे तो कांई नी होयो। अरे। तो के इनो पतो लगाओ। अरे सा। अब अठीनूं हरीश जी, बा है जको, बा भिकियारी री बेटी आशीष थी। अरे। अर भगवान विष्णु रो सिंहासन डोलियो रे भाई, बा इतनी अंतरात्मा आशीष दी। अर राजा री जकी बेटा री, मतलब पुत्र वधू है जको बिनो सुहाग उजड़तो। अरे। जण एक तो बिण पतिव्रता रो नेम हुगो। अरे। अर एक बा अंतरात्मा आशीष दी, जण बे है जको बिनी जान बचावे राजकुमार री। अरे सा। अर देन बोलिया रे, ओ सिंहासन कीकर डोले? अरे। अर निंगे करो। अरे। जणा ब्रह्मा रा पुत्र नारद मुनि जी ने कह्यो, नारद मुनि जी दिव्य दृष्टि लगान कह्यो, ए बापजी, अरे। एक राजकुमार ने लेवणे वास्ते जम रा दूत सर्प बणन गया है। अरे। तो राजकुमार री राणी पतिव्रता और सती और दानी है। अरे। राजकुमार खुद ही दानी है। अरे। और बा राजकुमार री पत्नी एक एड़ो दान करियो है। अरे। जको आपने कांई कहूं के बस पछे अरबों रुपया में एड़ो दान हुवे कोई नहीं। एक गरीब री लड़की रे बाल बच्चो हुयो न बा 3 दिनां री भूखी ही। अरे सा। कुछ खाणे वास्ते नी मिलियो, जण आखिरी में बा कह्यो, मैं इण बच्चे रो भक्षण कर जाऊं। अरे। तो बिण बच्चे री जान बचाई है बा एक राजकुमार री राणी। अरे। तो बा उण गरीब री पुत्री बा भगवान ने अरदास करी के इणो सुहाग भाग अटल रेवे। अरे सा। जण ओ आपरो सिंहासन डोलियो है। अरे। उण टेम रे मायने भगवान है जको दिव्य दृष्टि निवारी तो राजकुमार रे कोई सर्प रो जहर असर करियो कोई नहीं। अब जित्ती आपरी कोशिश करणी ही, इत्ती कोशिश हरी जी, वो जम रो दूत हो जको नाग बणन कर ली। अरे। अब 12 पूरी बाजन 5 मिनट ऊपर हो ये। जम रा दूत कह्यो रे राजकुमार, थारी आत्मा ने लिजावता बिणूं तो टेम ही चूक। अरे। हामी प्लेंटी लागी मारो तो। अरे सा। तो के मैं मारे जम राजा ने जान पूछां पहली। अरे। अर हुयो कांई? अरे सा। अब जमराजा रे कने गया, जमराजा कहे रे भाई, उण दानवीर राजा रा राजकुमार ने नी लाया बिणी आत्मा? अरे। ए देन बोलिया, बापजी, कीकर लावां? अरे सा। मैं जको कंकेड़ी नाग बणन तीन बार डसियो। अरे। कोशिश करणी जिती कर ली, पण बिने तो भूठ री हीळी भागे जितो दर्द हुयो कोई नहीं। अर जम रो जको मेन जमराजा देन बोलिया, रे मैं जाऊं धर्मराज जी कने। अरे सा। अरे धर्मराज जी, हुयो कांई? अरे सा। मारा दूत है जको दानवीर ने लावण नी गया। अरे। धर्मराज जी ये दिव्य दृष्टि लगा जान विष्णु भगवान ने कह्यो। अरे। हे विष्णु भगवान, अब जमराजा आन केवे, कांई बात हुई, मारा दूत है जो खाली आया है। अरे। तो हमें यूं करो, थारी नौकरी मैं करूं ज कोई नी, मैं तो थाने इस्तीफो देवां, अर मारा दूत न मैं तो अठे में ऊभा ही रां कोई नहीं। अब मारी बात है जो हमूंदी झूठी जावे। अरे सा। उण टाइम में भगवान विष्णु देखन बोलिया, रे जमराजा, पतिव्रता नेम। अरे। पतिव्रता स्त्री वे और एक बेला पुळ रो और जरूरत माथे दियोड़ो दान वे और वो दानी वो वे जको भाई मौत रे मुंह रे मायनूं मनुष्य ने पाछो ले ये। लेवे है। अर जमराजा कह्यो, सा, मैं यूं झूठा पड़ां जण थारे आगे मारूं नौकरी नी वे। अरे सा। जणा विष्णु भगवान कह्यो, रे जमराजा, एक गरीब री बेटी, बिने बाल बच्चो हुयो। अरे। बा खुद 3 दिनां री ही भूखी। ओके। अब बिने जरूरत ही न उण टेम रे मायने राजा री बा राजकुमार री पत्नी दान दियो थाल भरियोड़ो भोजन रो। अरे। अर बिनी आवश्यकता पूरी होता ही आत्मा तिरपत हुई। अरे। बा आशीष दी कि भगवान इणो सुहाग अटल राखे। अरे। तो अब है जको जे बिनो सुहाग जातो रेवे, तो आइंदा दुनिया रे मायने कोई भी एड़ो दान करे कोई नहीं। तो बिण गरीबणी री आशीष में इतनी ताकत है। अरे। के बिने मैं ब्रह्मा विष्णु महेश ही है जको नी रोक सकां, तो थे जम रा दूत तो कांई रोक सको। अरे। है के है कह री, बिनी आशीष में इतनी ताकत है। अरे। और इतो सत है जको बिने कोई रोक सके कोई है नहीं। जणा देख न बोलिया, अब इण राजकुमार रे, वो जको राजा रे राजकुमार है, इण दानवीर आज हूं आगे इणी 100 साल उम्र होई। अरे। आज 25 साल रो है, अर 100 साल तक इने कदी कांटो ही भागे कोई नहीं। अर 100 साल ही राजकुमार री राणी री उम्र होई। अरे। अब राजकुमार है जको कानां में बा आवाज हुणी न बड़ा राजी हुया, जा रे राजकुमार, थारी राणी इतो बड़ो दान करियो। अरे। जको थारे दोनां री उम्र 100 साल भळे बढ़ गी है। अब हरीश जी, वो तोतो तो केवे न बा मैना सुणे है। अरे। तो के हुणे मैना, देख वो दानवीर एक तो वो प्याऊ वाळो कितो मोटो धर्म करियो है। अरे सा। और उण बात रे मायने ए जको बा पत्नी केड़ो आवश्यकता माथे बिने दान दियो। अरे। अर जे बा राजा री राणी वो भोजन रो थाळ उण भिखारी ने नी देवे, तो बिणी बा बेटी है जको अपराध कर बिण बच्चा ने मार देती। जणा देख आवश्यकता माथे दान दियो जो वो कितो काम आयो। अरे। और आवश्यकता बिणी पूरी होता ही आत्मा तिरपत होई, जणा बा कितनी सत्यवादी आशीष दी। अरे। तो सत्यवादी आशीष दी, बिण में इतनी ताकत ही जितनी किण में ताकत है कोई नहीं। तो जो सती भगत है, पतिव्रता स्त्री है, अच्छी आत्मा हूँ, ए जको जे आशीष दे दे, तो बिने कोई भगवान ही टाळ सके कोई नहीं। अर जे बाने कष्ट पहुंचावे, बुरी आत्मा हूँ जे दुराई दे दी वे, तो बिने कोढ़ उपड़ जावे। तो भाई, अंतरात्मा री आशीष में तो है सबूं ज्यादा ताकत। ताकत। अर आगे आवश्यकता पूरी वे वो है दान। अरे। अर भूखे ने भोजन, प्यासे ने पाणी मिले, वो है सबसे मोटो धर्म। अरे। जणा मैना ने तोतो है जको तीन बात रा, तोता मैना री कहानी रो तीन बात रो उत्तर दियो। अरे। के भाई जरूरत माथे जकी चीज हुया करे है। अरे सा। तो आवश्यकता वाळा ने, एक करोड़पति है जको केवे करोड़पति ने दान दो। अरे। अब वो तो फॉर्च्यूनर गाड़ी रे मायने तो बैठो न बिने जे भली 11 लाख दे तो वो दान को बाजे नी। अरे सा। अरे एक गरीब आदमी कपड़ा फाटोड़ा, पगरियां फाटोड़ी, अर घरे छांदणी में बैठा, 2 दिन रो धान ही कोनी। अरे। बिने आवश्यकता माथे जो भी दान देवे हरीश जी, जण वो दान मोटो हुया करे। अरे। बिण दान रो धर्म भी हुया करे। अरे। अर रईसाई रे मायने तो बा ठीक है, दुनिया आपरी शोभा वास्ते है। अरे। बाकी आवश्यकता माथे निर्धन वे जकनी कन्या रे ब्याव वास्ते। अरे। अर निर्धन है, बारे घर में राशन नी है तो बाने महीने रो, 2 महीना रो, 6 महीना रो राशन दिराई दो। अरे। और कोई भी उणने दुख, पीड़, तकलीफ, बीमारी होगी तो हॉस्पिटल में बिणी मदद कर दो। अरे। वो आवश्यकता माथे दियोड़ो दान सबसे बड़ो हुया करे। अरे। अर जरूरत री जागा कोई चीज काम आवे, वो धर्म मोटो वे। अरे। अर अंतरात्मा हूँ दियोड़ी आशीष वे, बिने बराबर कोई ताकत कोई नहीं। अब हरीश जी, आ बात जकी श्रोता ने सुणाई हाँ। अरे। अर अगर इणमें कोई भूल चूक त्रुटि रहगी वे, तो मैं सब लोगों हूँ क्षमा चाहूँ। और आ बात केड़ी कांई लागी जको सभी मित्र कमेंट करन कहीजो सा। और एक मैना तोते हूँ ए तीन प्रश्न करिया के भाई मने इण बात रो आप जवाब देवो। तो आ ज्ञान रूपी महात्मा रो एक दृष्टांत हो सा। और आ बात आपने केड़ी लागी और आगे हूँ आगे भी शेयर करता रहीजो सा। और बोलो सियावर रामचंद्र भगवान की। जय हो।